अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी में भली कार मां हां मुबशिर सोलंकी। सबका पहिरीं एक नज़र हेडलाइन ते। अमेरिका ऐं ईरान विच में ॿिनि हफ़्तनि जी जंगबंदी। इसराइल बि इतफ़ाक़ करे वरितो। पाकिस्तान जी सफ़ारतकारी कामयाब। वज़ीर आज़म ऐं फील्ड मार्शल जी कोशिशुनि रंग लाथो। अमेरिका ईरान मथां 2 हफ़्ता हमला न कंदो। ईरान बि जवाबी कार्रवाई रोके छॾियूं। ईरान हरम्स वारो सामूंडी लंघ 2 हफ़्तनि लाइ खोलण वारे पाकिस्तान जी तजवीज़ क़बूल करे वरिती। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त उहो ऐलान कंदे ख़ुशी थी आहे त अमेरिका ऐं ईरान जंगबंदी ते इतफ़ाक़ कयो आहे। लिबनान ऐं ॿियनि हंधनि ते हलंदड़ वेढ़ बि रोकी वेंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ अमेरिका ऐं ईरान जे वफ़दनि खे 10 अप्रैल ते इस्लामाबाद में ॻाल्हियुनि जी दावत ॾेई छॾी। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप पारां ईरान मथां 2 हफ़्तनि लाइ हमला न करण जो ऐलान। ट्रंप चयो त फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर ऐं वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी दरख़्वास्त ते 2 हफ़्तनि लाइ हमला बंदि कया विया आहिनि। अमेरिकी सदर चयो त बमबारी रोके छॾी आहे। उमीद आहे त आबनाई हरम्स खे जल्द ई महफ़ूज़ खोलियो वेंदो। सदर ट्रंप पारां ईरान पारां मिलियल 10 नुकाती तजवीज़ जाइज़ करार। ईरान हरम्स वारो सामूंडी लंघ 2 हफ़्तनि लाइ खोलण जो ऐलान करे छॾियो। परॾेही वज़ीर अब्बास इराक़ची पारां ईरानी क़ौमी सलामती काउंसिल जे फ़ैसिले ते बयान जारी। अब्बास इराक़ची चयो आहे त वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जी कोशिशुनि खे साराहियूं था। ईरान शहबाज शरीफ़ जी अपील ते 15 नुकाती तजवीज़ूं क़बूल करे वरितियूं आहिनि ऐं ॻाल्हियुनि जी दरख़्वास्त क़बूल करे वरिती आहे। अमेरिका बि ईरान जे 10 नुकाती तजवीज़ जे फ्रेमवर्क ते इतफ़ाक़ कयो आहे। अब्बास इराक़ची वधीक चयो आहे त जेकॾहिं ईरान मथां हमला रोकिया विया त ईरान फ़ौज जी तरफ़ां बि दिफ़ाई कार्रवायूं बंदि रहंदियूं।